न्यंमि पासापिन्त थ्व शान्तराज शाक्यया ज्वजलपा नापं अभिवादन दु। थौं गुइपिकागु नेवाः मिजः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। न्यंमि भाजु मय्जुपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1143 चिल्लाथ्व खष्ठी खः। अथे धइगु 2079 साल फागुनया 13 गते सनिचरबार। वसन्तया रमझम धुंकाः चिल्लां फागु वइ। फागु महिनाय् लाःगु चखः जुयाः थ्वयात नेवाःतय्सं न्हापा न्हापा फागु जक धाइगु खः। उकिं फागु पूर्णिमा धायेगु नं याः। पात्रोय् नं फागु पूर्णिमा धकाः नं आःतकं च्वयातःगु दु नि। लिपा हिन्दी फिल्मया म्ये आदिं प्रभावं स्वनिगलय् नं फागुया थासय् होली धकाः धायेगु खँग्वः दुहां वल। थौंकन्हय् ज्याथःजिथिपिन्सं जक फागु धायेगु याः, ल्यासेल्याम्हतय्सं ला होली हे धाइगु जुइ धुंकल। भारतय् हिरण्यकशिपुया केहेँ होलिका नाप स्वाकाः होली धायेगु चलन जुल। मनूया जीवन दुःखं जाः। मनू धइपिं निकति खँय् नं दुःख ताय्के यः। थज्याःगु दुःखं यानाः जिन्दगी बोझ जुयाच्वने फु। थज्याःगु बोझ अनुभव मजुइकेत नेवाःतय्सं लय्‌लय् पतिं थीथी नखः दय्काः उकी थीथी कथंया न्ह्याइपु छ्यानाः जिन्दगीयात उत्सव कथं कायेगु याः। थ्व हे कथं फागुया रमझम नं अथे हे जिन्दगीयात न्ह्याइपुइगु लँ मध्ये छपु खः। फागुबलय् ल्याय्म्हत तुइसे च्वंगु वसः फिनाः म्हिचा जाय्क अबिर तयाः थ्वःचा थ्वःचा मुनाः मगःखिं थाथां फागुया म्ये हालाः गन गन ल्यासेत दु, अन अन वनाः ल्यासेतय् छ्यनय् अबिर तयेगु व नेपाली भ्वंतय् अबिर प्वःचिनाः झ्यालय् च्वनाच्वंपिं ल्यासेतय् छ्यनय् लाक्क कय्काः छ्वयेगु उबलय् चलन खः। उबलय् ल्याय्म्हतय्सं हाला वइगु फागुया म्येया धुवा छकू थथे दु, झ्यालय् च्वंगु तुकं माः, व हे ल्यासे जितः माः, व ल्यासे मदय्कं जा हे मनया। थ्व हे वइगु अष्टमी अथे धइगु फागुनया 15 गते चिर स्वाइगु खः। थ्व छवाः तक चिर स्वाना तइ। पुन्हि खुन्हु चिर लँय् थनाः खुसि यंकाः वया यंकी। थ्व बारय् येँ व यल स्वयाः ख्वपय् चिर स्वाइगु पहः भचा बिस्कं लाः। अन चिर स्वायेगु नामं चिर मस्वासे भिंद्यःया झंगःचा भिंद्यःया देगलय् निपु खिपतं चिनाः खाया तइ। थ्वया न्ह्यःने छकू ह्याउँगु कापतय् सुकुंलाक प्वाः खनाः उकी दुछ्वया तइ। भक्तजनतय्सं उगु सिँयागु झंगःचा घ्वानाः कापतय् दुतपित याइ। फागु पुन्हि खुन्हु थ्व झंगःचा बाजं नाप जात्रा यानाः खुसि यंकाः सिलाः लित ज्वनाः वइ। थ्व सिँयागु झंगःचा पाछ्याः हःम्हेसिया काय्‌मचा लाभ जुइ धइगु धापू थौं तक नं दनि। आः न्यनादिसँ फागुया छपु म्ये। अबिरं इलाः लखं छ्वाकाः फागु पुन्हिया होली म्हिते वा, झिझी मुनाः चुक लाछिइ च्वनाः फागु पुन्हिया होली म्हिते वा। म्ये हालातःपिं पुचः सतीश महर्जन, सानबाबु महर्जन, दीपा महर्जन, रत्नशोभा महर्जन, अले च्वयातःम्ह पूर्णकाजी ज्यापु अर्थात् पूर्णकाजी महर्जन। न्यनादिसँ। इलाः लखं छ्वाकाः फागु पुन्हिया होली म्हिते वा। अबिर इलाः लखं छ्वाकाः फागु पुन्हिया होली म्हिते वा। झिझी मुनाः चुक लाछिइ च्वनाः फागु पुन्हिया होली म्हिते वा। झिझी मुनाः चुक लाछिइ च्वनाः फागु पुन्हिया होली म्हिते वा। जनबहाद्यः साबलय् जितः छायेतं। थनेक्वने नादँ हेके ध्वमाय् पर्सितं, जनबहाद्यः साबलय् जितः छायेतं। कलाः मस्त छखे स्व, बागा दाजु पापा स्व। कलाः मस्त छखे स्व, बागा दाजु पापा स्व। ताय्‌म्ह दाछि मदुसां गुलि फि फय् स्व हो। ताय्‌म्ह दाछि मदुसां गुलि फि फय् स्व। चैतया जःखः यताल्यू निभाजः, अय्‌ला भचा तुं। जामिया चतिहा महाजन बचासा, नेवाःत बसा तिके झीगु देशय् नं, ओइ, नेवाःत बसा तिके झीगु देशय् नं। थनेक्वने न्याचः दँ सिरि मैच्या भाःत दँ, दिल्ली बजाः वनाः नालिस तल वं। थनेक्वने न्याचः दँ सिरि मैच्या भाःत दँ, दिल्ली बजाः वनाः नालिस तल वं। झीगु देय्‌या जःलाखःला लय्‌त फालं झेल्लाया, झीगु देय्‌या जःलाखःला लय्‌त फालं झेल्लाया, झी झी ल्वाका वास्या निलका हो, झी झी ल्वाका वास्या निलका। किलागया पुलुकिसि लाय्‌कुलि ब्वाकी, सुकुदाइ पास्या मदु हारांगिरी। किलागया पुलुकिसि लाय्‌कुलि ब्वाकी, सुकुदाइ पास्या मदु हारांगिरी। अबिर इला लखं छ्वाका, बाबु पुनिया होली म्हितेवा। अबिर इला लखं छ्वाका, बाबु पुनिया होली म्हितेवा। झी झी मुना चुकलाछि च्वना, फागु पुनिया होली म्हितेवा। झी झी मुना चुकलाछि च्वना, फागु पुनिया होली म्हितेवा। फागु पुनिया होली म्हितेवा। न्यनादिल फागु पुन्हिया छपु न्हूगु पहया म्ये। म्ये धुंकाः वंगु ज्याझ्वः न्यनाः चिचाहाकलं भिन्तुना, भिंसुत, ज्वजलपा, सुभाय्, प्रशंसा नापं थीथी कथंया स्टिकर छ्वयाहयादीपिनिगु नां ब्वनी। दक्वसिबय् न्हापां ब्रह्मदेव श्रेष्ठ, अनं लिपा श्री लक्ष्मी श्रेष्ठ, शुभ प्रधान, छत्रराज बज्राचार्य, नरेश श्रेष्ठ, रमेश कपाली, माणिक रत्न शाक्य, प्रकाशमान सक्व, रवि जोशी, रत्नमाया जोशी, राजेन्द्र बी श्रेष्ठ, कान्छाभाइ कोजु, निनु श्रेष्ठ, काजीरत्न महर्जन, नरेश यम श्रेष्ठ, पवित्र कुमार महर्जन, दिक्पाल कायस्थ व गौतम बज्राचार्य। थथे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं दक्वसिबय् न्हापां राकेश महर्जन, प्रकाशमान सक्व, रमेश कपाली, नरेश श्रेष्ठ, छत्रराज बज्राचार्य, रामेश श्रेष्ठ, टीकाराम महर्जन, जमुना शाक्य, मिनर्वा शाक्य बज्राचार्य, यचु जोशी, मदनराज श्रेष्ठ, सुरेश लाकार, राकेश महर्जन, राजभाइ शाक्य, रामबाबु श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ, कृष्ण चखुं, ब्रह्मदेव श्रेष्ठ, अर्जुन जोशी व नरेश यम श्रेष्ठ। पति हाकलं कमेन्ट यानादीपिं, अले ज्याझ्वः शेयर यानादीपिं नाप ज्याझ्वः च्यूताः कयादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् नाप भिन्तुना देछायाच्वना। लिपा नं थथे सहभागी दयाच्वनी धइगु मनंतुना। थ्व धुंकाः चिचाहाकःगु कमेन्ट ब्वने। दक्वसिबय् न्हापां श्री लक्ष्मी श्रेष्ठ, वय्कलं थुकथं च्वयादिल, तारेमाम गुरुजु, विष्णु सक्वयात लुमंका बिज्यात, छःपिन्त आपालं सुभाय् देछासें विष्णु सक्वयात श्रद्धां स्वां देछायाच्वना। थथे रत्नमाया घुलुजुं नांजाःम्ह संगीतकार विष्णु सक्वयात हार्दिक श्रद्धाञ्जलि धकाः च्वयादिल। रवि जोशीजुं नांजाःम्ह संगीतकार विष्णु सक्वयात हार्दिक श्रद्धाञ्जलि देछायाच्वना धकाः च्वयादिल। थथे छत्रराज बज्राचार्यजुं संगीतकार विष्णु सक्वया गुणानुस्मरण यासें दाजु शान्तराजजुयात आपालं आपाः सुभाय् धकाः धयादिल। थथे सक्वयाम्ह बाल गोपाल श्रेष्ठजुं थुकथं च्वयादीगु दु। आपालं सुभाय्, मतिवं मदया वःम्ह संगीतकार विष्णु सक्वयात लुमंकाः वय्कःया संगीतय् चिनातःगु थीथी म्ये हाय्काः तसकं बांलाःगु ज्या याना बिज्यात छःपिन्सं शान्तराजजु। जीवनया अन्तिम इलय् मृत्यु लिसे ल्वानाच्वंम्ह विष्णु सक्वया संगीतय् म्ये चिनाः मृत्यु शय्याय् ह्वःगु स्वां म्येचाः पितिनाः राजभाइ जकःमि व रिता महर्जनजुपिन्सं वय्कःयात छगू कथं सम्मान याःगु दु। वय्कःपिनिगु थ्व च्वछाये बहःगु ज्या खः। थथे कान्छाभाइ क्वःजुं च्वयादीगु दु। गुइसुकगु नेवाः म्येज्वः न्यनाः गबलें मन्यनागु मस्यूगु खँत यक्व यक्व सिल। अले मदये धुंकूम्ह विष्णु सक्वया बारे नं छुं छुं खँत सिल। उकिया लागि शान्तराज गुरुजुयात सुभाय् दु। लिपा नं थुजोगु हे बांबांलाःगु जानकारी आशा यानाच्वना। संगीत सर्जक विष्णु सक्व थें पक्का हे थ्व झीगु स्वनिगलय् यक्व हे संगीत सर्जकत दयेमाः। अले गुलि गुलि गुमनाम जुल, गुलिं मदये धुंकल जुइमाः। गुमनाम मदये धुंकूपिं सर्जकतय्त खोजमूलक यानाः झीगु म्ये झुलय् दुथ्याकेत इनाप यानाच्वना धकाः वय्कलं च्वयादिल। ज्याझ्वः न्यनाः मदनमान राजभण्डारीजुं थुकथं च्वयादिल। म्ये न्यनाः साप हे बांलाः ताल, शान्तराजजुयात सुभाय्। थथे रामबाबु श्रेष्ठजुं सिलाचह्रे खुन्हु महाद्यः व चिभाःया न्ह्यःने मि च्याकी धाल। चिभाःया न्ह्यःने छाय् मि च्याकीगु खः, बांलाक न्यने दुसा ज्यू। रामबाबु श्रेष्ठजु, सिलाचह्रेबलय् मांद्यः गनेद्यः न्ह्यःने मि च्याकाः मि पनीगु चलन दु। थ्व हे चलन कथं बाः बहि व चुकुननी चिबाः भगवान बुद्धया न्ह्यःने नं मि च्याकेगु परम्परा दुगु जुइमाः। आः छकः कमेन्ट ब्वनीगु दिकाः छपु म्ये न्यने। थ्व म्ये रवि जोशीजुं इनाप यानादीगु खः। वय्कलं नारायण गोपालं हालातःगु चाहिँ म्येयात चाहिँ नेवाः भाषां अनुवाद यानातःगु म्ये छपु इनाप याना धकाः च्वयादीगु दु। वय्कलं धयादीगु म्ये मिखा तिनाः ख्वये मते धायेमाःगु दु, नुगः द्यःने ल्ह्वं तयाः न्हिलेमाःगु दु धाःगु पति म्ये जुल। थ्व म्येया गायक दीपक स्वप्निल श्रेष्ठ खः, अनुवादक जनक वाग्ले, संगीत संयोजन मनोहर सुनाम खः। थ्व म्येया मौलिक सः नारायण गोपाल धकाः झी सकसिनं हे स्यू, थुकियात च्वयातःम्ह कालीप्रसाद रिजाल धकाः नं स्यू। न्यनादिसँ। मिखा तिनाः ख्वये मते धायेमाःगु दु। नुगः द्यःने ल्ह्वं तयाः न्हिलेमाःगु दु। मिखा तिनाः ख्वये मते धायेमाःगु दु। नुगः द्यःने ल्ह्वं तयाः न्हिलेमाःगु दु। कन्हय् दनाः गन वने छुं हे मस्यू जिं, ल्याहां वइगु खः कि मखु व नं मस्यू जिं। कन्हय् दनाः गन वने छुं हे मस्यू जिं, ल्याहां वइगु खः कि मखु व नं मस्यू जिं। बचं याकनं वये धकाः यायेमाःगु दु। नुगः द्यःने ल्ह्वं तयाः न्हिलेमाःगु दु। नुगः दुने गां ब्यसि पखेरुया किचा, मिखाय् जाय्‌क ब्वला कयाः मतिनाया माया। नुगः दुने गां ब्यसि पखेरुया किचा, मिखाय् जाय्‌क ब्वला कयाः मतिनाया माया। थःयात हे त्वःताः गन वनेमाःगु दु। नुगः द्यःने ल्ह्वं तयाः न्हिलेमाःगु दु। धायेगु खँ ला यक्व दुसां मनय् दुने च्वना, मिखा पुसे म्हुतुसे ख्वबि वयाच्वना। धायेगु खँ ला यक्व दुसां मनय् दुने च्वना, मिखा पुसे म्हुतुसे ख्वबि वयाच्वना। न्हुया थःम्हं थःयात हे वनेमाःगु दु। नुगः द्यःने ल्ह्वं तयाः न्हिलेमाःगु दु। मिखा तिनाः ख्वये मते धायेमाःगु दु। नुगः द्यःने ल्ह्वं तयाः न्हिलेमाःगु दु, न्हिलेमाःगु दु, न्हिले न्हिले माःगु दु, न्हिले माःगु दु। न्यनादिल नारायण गोपालया आँखा छोपी नरौ भनी भन्नु पर्या छ म्येया नेवाः भर्सन। नेवाः भाषां हालातःम्ह दीपक स्वप्निल श्रेष्ठ खः, जनक वाग्लेया अनुवाद, मनोहर सुनामया संगीत संयोजन। म्ये धुंकाः आः हानं कमेन्ट ब्वनेगु स्वाका यंके। कमेन्ट चाहिँ नि ब्रह्मदेव श्रेष्ठयागु खः। वय्कःया थ्व कमेन्ट चाहिँ नि उखुन्हु ज्याझ्वलय् दुथ्याके माःगु खः, तर वय्कःया कमेन्ट वःबलय् ज्याझ्वः रेकर्ड जुइ धुंकूगुलिं उखुन्हु दुथ्याके मखन, मखु ला। उकिं जुयाः जिं चाहिँ नि थौं क्षमा फ्वसें थौं चाहिँ नि थ्व कमेन्ट हानं चाहिँ नि दुथ्याकाच्वना। वय्कःया कमेन्ट थुकथं दु, ज्याझ्वः क्वचाय्क न्यना, छत्वाःचा कमेन्ट याये त्यना। न्हापांगु व दकलय् लिपांगु म्ये बसन्त ऋतु नापं स्वापू दुगु अर्थात् बसन्तया लसय् चिनातःगु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये हाय्के न्ह्यः छःपिनिगु बांबांलाःगु खँ न्यनाच्वने मास्ति वः। अथे ला ज्याझ्वलय् हाय्कादीगु दक्व म्ये बां हे लाः, उकी मध्ये जितः यःगु म्ये भाजु रमेश कपालीजुया इनापय् ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठया सल्लाहय् थ्वःगु नारां द्यःथाय् भ्वय् वना, अथे हे रवि जोशीजुया इनापय् कुमार कान्छा व सुकमित गुरुङया सल्लाहय् थ्वःगु म्ये ईश्वर अमात्य, योगेश वैद्य, नरेन मानया न्ह्याइपुसे च्वंगु म्येत दक्वं बांलाः धाल। अथे हे क्यातुगु उमेरय् मदुम्ह लय् चिनामि विष्णु स्वकुमिं लय् चिनातःगु प्रेम ध्वजया सल्लाहय् थ्वःगु म्ये नं कम मजू। अले छता खँ, सन् 1965 सालया फिल्म काजलया म्ये दुथ्याकातःगु अच्छ्या खँग्वःया बारे मोहम्मद रफी, संगीतकार रवि व म्ये च्वमि साहिरया बारे हनेबहःम्ह भाजु साहित्यकार केदार श्रेष्ठया टिप्सया लागि वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। थ्व धुंकाः वंगु ज्याझ्वलय् कान्छा भाइ क्वजु जुं भजनया बारे छगू न्ह्यसः थनादीगु खः। उगु न्ह्यसः न्यनाः दुवाल विजयजुं थुकथं च्वयादीगु दु। कान्छा भाइ क्वजु कका, जितः जानकारी दु अनुसार झी नेवाःत थाय् थासय् फल्चाय् दाफा भजन हालेगु चलन परापूर्व कालंनिसें दयावःगु खः। थ्व म्ये जति, जति धाःगु छगू बाजय् ताल खः। एकताल, द्वितीय ताल, प्रताल, चौताल, ब्रह्मताल। भजनय् सुथय् हालेगु म्येयात अस्तुति धाइ। थ्व म्ये बहनी वा मेगु इलय् हाले मज्यू। शाह राजा सिबय् मल्ल राजा, रञ्जित मल्ल, जयप्रकाश, सिद्धिनरसिंह मल्लपिनिगु नां म्येया अन्तिमपाखे वर्णन जूगु दइ। संस्कृत, हिन्दी, नेवाः भाय् म्ये तापालय् अर्थात् तराई भारतय् वनाः व्यापार याः वनीपिनिगु पुर्खापिनिगु बांलाःगु ज्या जुइफु। गुलिं म्येया वास्तविक अर्थ थुइके थाकु। सुभाय्, छुं द्वंसा क्षमा फ्वना धकाः चाहिँ नि दुवाल विजय भाजुं च्वयादीगु जुल। थ्व धुंकाः रमेश मानन्धरजुं कमेन्ट यानादीगु दु। उखुन्हु चाहिँ नि हाय्कूगुलिइ चाहिँ नि जिन्दगी ब्यूम्ह द्यः नांगु म्ये चाहिँ नि हालातःपिं सु धइगु जिं मसिल धकाः चाहिँ नि स्पष्ट यानागु खः। उकी चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि स्यूगु खँ थन च्वयादीगु दु रमेश मानन्धरजुं। थ्व म्ये च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ खः, लय् विष्णु सक्वः, सः मदन कृष्ण श्रेष्ठ, पवित्र कसाः, श्रीकृष्ण श्रेष्ठ, सृजना श्रेष्ठ, रोशना तुलाधर, शान्ति नेपाली, शोभा जापनी खः धकाः वय्कलं च्वयादीगु दु। थथे जिन्दगी ब्यूम्ह द्यः म्ये धयादिल, सायद थ्व नं खः जुइ, विष्णु स्वकुमित यःगु डोरी म्ये, थ्व जोबन छंगु लागि हे खः धाःगु म्ये खः। विष्णु स्वकुमिया बारे कनादीगु ज्याझ्वलय् वय्कलं दय्कादीगु नेवाः संकिपा लय्या खँ दुमथ्याःगुलिं अजू चाल धकाः वय्कलं च्वयादिल। रमेश मानन्धरजु, जानकारी बियादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। लिपांनिसें चाहिँ नि थ्व म्ये हाय्केत हालातःपिं थुपिं थुपिं धकाः जिं नां चाहिँ नि नोट याये। अले थ्व लय् फिल्मया बारे चाहिँ नि जितः कन्फ्युज हे जुल का ला। छिसं थन धयादीगुलिं जितः लुमंसे वल। खय्त न्हापा छकः नं थ्व लय्या बारे ला जिं लुमंकातयागु खः। आः थ्व ज्याझ्वः चाहिँ नि दय्केगु टाइम हे थ्व ठ्याक्कै लुया मवं का। अय्जूगुलिं थ्व दुमथ्यात, थुकिया लागि जिं क्षमा फ्वनाच्वना। थथे वंगु विष्णु सक्वःया छतां बेस ज्याझ्वः न्यनाः व ज्याझ्वलय् जिं छम्ह भाजुया चाहिँ नि रिक्वेस्ट वःगुलिं चाहिँ नि थ्व ज्याझ्वः दय्कूगु खः, तर व रिक्वेस्ट यानादीम्ह पति भाजु सु जुल, वय्कःया नां जिं लुमंके मफुत धकाः धयागु खः ला। अके वया चाहिँ नि न्ह्यसःया चाहिँ नि लिसलय् दिक्पाल कायस्थजुं व मेसेन्जरय् जिं च्वयागु खः धकाः वय्कलं थन स्पष्ट यानादीगु जुल ला। वय्कलं स्पष्ट यानादीगुलिं चाहिँ नि जिं सिल। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु चाहिँ नि आशा याना। सुभाय्। थ्व धुंकाः रमेश कपालीजुया कमेन्ट थुकथं दु। वंगु ब्व 93 सिलाचह्रेया बारे कनादीगु खँ त झीसं ला स्यूगु न्यनातयागु जुल। तर थौंकन्हय् खालि सिलाचह्रेयात महाशिवरात्रि कथं कयाः थ्व भारतीयकरण व खसकरण जुजुं वंगु खने दु। खय्त ला आः तक झीसं महाद्यःया न्ह्यःने व त्वाःत्वालय् नापं चिभाःया न्ह्यःने दुने जगय् यायेगु धकाः मि च्याकेगु याना वयाच्वंगु दु। थ्व छाय् च्याकल धकाः स्यूपिन्सं ला स्यूगु हे जुल, तर मस्यूपिन्त छताःचा कने त्यना। न्हापा थ्व सिलाचह्रे इलय् अप्वः धइथें झीथाय् पशुपति दर्शन यायेत अबलय् पाटलिपुत्र धइगु पटना व लखनऊया लागां मनूत थन वयाः श्रद्धा भावं सिलाचह्रे हनीगु याइ। अबलय् थ्व झाः वा वइगु व शीत वइगु जुयाः तापालं वइपिन्त चिकु मजुइमा धकाः थाय् थासय् मि कुइगु व्यवस्था यानातःगु खः धइगु झी मचाबलय् मांबौपिन्सं कनीगु लुमनाः थन न्ह्यब्वयाच्वना। अले थ्व ब्वय् थःम्हं छुं नं याये धकाः संगीत ख्यलय् ध्रुव तारा थें ज्वःलाःम्ह भाजु विष्णु सखु मत्यवं हे कालया म्हुतुइ थ्यंगु न्यनाः वय्कः विष्णु सखुयात श्रद्धाञ्जली बिसें थ्व ब्वय् च्वंगु म्येया बारे थौं छुं नं मधायेगु बिचाः याना। जय मांभाय्। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुया मेगु छगू नं कमेन्ट वःगु दु। वय्कःया कमेन्ट थुकथं दु। ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् दकलय् न्हापां उखुन्हु छतां बेस ज्याझ्वःया मू नायः 2027 सालय् जन्म जुयाः 2067 सालया कथुइ क्यान्सर जुयाः अर्थात् क्यातुक उमेर हे मदुम्ह नेवाः संगीत ख्यलय् नांजाःम्ह संगीतकार विष्णु सखुमित लुमंकाः हार्दिक श्रद्धा सुमन देछायाच्वना। 60 दशकय् पपुलर फिल्म ससुराल व चौदहवीं का चाँद नाप स्वापू दुगु हनेबहःम्ह साहित्यकार केदार श्रेष्ठया टिप्स तसकं बांलाः धाल। अथे ला ज्याझ्वलय् प्रस्तुत म्येत दक्व हे बांलाः, उकी मध्ये हनेबहःम्ह ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठ, पवित्र कसाः व मेमेपिनिगु पुचःसलय् थ्वःगु डोरी म्ये व पवित्र कसाः व सृजना श्रेष्ठं हालादीगु सिनाज्या नाप स्वापू दुगु युगल म्ये यक्व हे बांलाः धाल। ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः पृष्ठभूमिलय् सिलाचह्रेया फाउबलय् हालीगु म्येया बारे छःपिन्सं यानादीगु वर्णन च्वछाये बहःजू। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु किशोर तुसः। वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा, जिगु बानिया खँ छकूचा व्यक्त याना। केदार श्रेष्ठया टिप्स न्यने लालायिक जुयाः दकलय् न्हापां टिप्स निं मात्तुमालाः न्यनेगु। अले हानं छसिकथं न्यनेगु जिगु बानी, साप हे न्ह्याइपुसे च्वं। चाइ दुने आलु माले थें माला हइगु मखा जुइ, थज्याःगु धकिं दुने च्वंगु केदार टिप्स न्यने मखन कि ज्याझ्वःया सवाः मरु थें जुइ धुंकीगु। उकिं दिपाः मदय्क न्यने दयेमा धकाः आशाकुति जुयाच्वना धकाः चाहिँ किशोर तुसःजुं च्वयादिल। आः किशोर तुसःजुं धयादी थें तुं आः जिं ब्वनेत्यना केदार श्रेष्ठजुया टिप्स खः। वय्कःया टिप्स थुकथं दु, न्यनादिसँ। धायेगुया मनूतय्त थः मदइगु झाका अथवा आवाज सी 5 ला 6 ला न्ह्यःनिसें दइ। गुबलें तं म्वइ मखुम्ह मनुखं नं तं क्यनेगु याइ, अले न्ह्याबलें तं म्वयाच्वनीम्ह मनू नं तसकं ज्ञानी जुयाः क्यनी। सी न्ह्यः मनूतय्सं गुबलें मक्यंगु व्यवहार नं यानाः क्यने यः धाइ। झीगु समाजय् नं सुं मनू मन्त कि मनूतय्सं गुबलें मयाःम्हय्सिनं थथे यात, अथे यात धायेगु चलन दु। स्वर सम्राट मोहम्मद रफीत नं थःगु मृत्युया आभास न्हापा हे दये धुंकल जुइमाः। खँ सन् 1980 या जुलाई महिनाया खः। जे ओम प्रकाशया फिल्म आसपासया म्ये रेकर्डिङ दुगु, संगीतकार खः लक्ष्मीकान्त प्यारेलाल। उखुन्हु म्ये रेकर्डिङ सिधय्काः सकलें लिहां वनेत तयार जुल। म्युजिसियनत नं थःथःगु बाजं प्वःचिनाः वनेत तयार जुइ धुंकल। मोहम्मद रफी नं लिहां वनेत स्वानयापाखे वन। स्वानय् क्वहां वंवं हे मोहम्मद रफी आकाझाकां लिहां वल। लिहां वयाः रफीं धाल, म्ये रेकर्डिङ याये ल्यं दनिगु व छकूचा म्ये नं थौं हे रेकर्डिङ याना छ्वये माली ला? थ्व न्यनाः संगीतकार लक्ष्मीकान्त प्यारेलालं धाल, रफी साहेब, थौंया ज्या ला सिधये धुंकल। म्युजिसियनत नं वनेत तयार जुइ धुंकल। उगु म्ये कुचय् रेकर्ड याये डेट कन्हय् जक खः, कन्हय् रेकर्ड याये माली। तर मोहम्मद रफीं धाल, अथे मखु, व ल्यं दनिगु छकूचा म्ये कुचा नं थौं हे रेकर्ड याना छ्वये। रफीं म्युजिसियनतपाखे स्वयाः धाल, छिकपिनि छु बिचार दु? म्युजिसियनत रफीं धाःगु खँ म्हाः धाइपिं ला खः हे मखु। छगू ला रफी म्युजिसियनतय् यःम्ह गायक, सकलें तयार जुल, म्ये रेकर्डिङ सिधल। मोहम्मद रफीं वनेत संगीतकार लक्ष्मीकान्त प्यारेलालयात धाल, कासा, जि वना छ्वये। वःदमछि नापं ज्या याये धुंकल, तर मोहम्मद रफीं आः तक थथे वने तय्काः जि वना छ्वये धकाः गुबलें मधाः। तर उखुन्हु मोहम्मद रफीं गुबलें मधाःगु कासा, जि वना छ्वये धकाः धाल। वनेत ला वन, तर गुबलें लिहां मवइकथं वनाबिल मोहम्मद रफी। कन्हय् खुन्हु मोहम्मद रफीं थःगु नश्वर देह त्याग याःगु खबर वल। मोहम्मद रफीं दक्वसिबय् लिपा रेकर्ड याःगु फिल्म आसपासया म्ये कुचा थ्व खः। तेरे आने की आस है दोस्त, शाम फिर क्यों उदास है दोस्त। महकी महकी फिजा ये कहती है, तू कहीं आस पास है दोस्त। न्यनादिल साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें प्राप्त जूगु छकू मनय् थ्यूगु टिप्स। टिप्सया लागि वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। थ्व टिप्स ब्वना ब्वना जितः उखुन्हु सत्यमोहन जोशी मदये धुंकाः वय्कःया हेरचाह यानाच्वंम्ह मय्जुं धाःगु खँ लुमंसे वल। सत्यमोहन जोशी मफयाः अस्पतालय् यंकेत्यल। न्हापा लिपा तं मचाःम्ह वय्कः उबलय् तं झाया जुल। निद्वः दां बियाः चाकबन्दी न्याके छ्वयाः थःम्हं नं नयाः मेपिन्त नं नकल धकाः छगू पत्रिकाय् च्वयातःगु लुमंसे वल। मदये न्ह्यः अथे अस्वाभाविक व्यवहार क्यनीगुयात झीसं हेबाउ धायेगु याः। थ्व धुंकाः नन्दु थसिमिया चाहिँ छपु इनाप म्ये ज्वना वया। वय्‌कलं पुलांगु म्ये छपु हाय्‌कादिसँ दाइ धकाः च्वयादीगु दु। वय्‌कलं पुलांगु म्ये धाःबलय् छपु पुलांगु म्ये ज्वना वइ, द्यःयात सिन्हःया स्वां, मय्‌जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां। थ्व म्येया च्वमि हरिबहादुर रञ्जित खः, अले थुकिया संगीतकार नं हरिबहादुर रञ्जितकार हे खः, गायक भृगुराम श्रेष्ठ। न्यनादिसँ बांलाःगु म्ये। द्यःयात सिन्हःया स्वां, मय्‌जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां। द्यःयात सिन्हःया स्वां, मय्‌जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां। हां रे सिरमाइ तता, खँग्वलबुँ प्यबचिया ल्यूने न्हां। ल्याय्म्ह दाजुं धौग्वः हइ, ल्यासे तता उलाग्वजि हइ, लमि मय्‌जुं ग्वाःग्वय् ज्वना वइ। ल्याय्म्ह दाजुं धौग्वः हइ, ल्यासे तता उलाग्वजि हइ, लमि मय्‌जुं ग्वाःग्वय् ज्वना वइ। हां रे सिरमाइ तता, खँग्वलबुँ प्यबचिया ल्यूने न्हां। द्यःयात स्याःबजि, मय्‌जुयात खुयाबजि, भाजुयात तिकिंबजि न्हां। द्यःयात सिन्हःया स्वां, मय्‌जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां। स्वां छफ्वः कासेंनिसें, झ्याः क्वसं वसेंनिसें, मोहनी नं क्यना जितः न्हां। स्वां छफ्वः कासेंनिसें, झ्याः क्वसं वसेंनिसें, मोहनी नं क्यना जितः न्हां। हां रे सिरमाइ तता, खँग्वलबुँ प्यबचिया ल्यूने न्हां। द्यःयात स्याःबजि, मय्‌जुयात लुयाबजि, भाजुयात तिकिंबजि न्हां। द्यःयात सिन्हःया स्वां, मय्‌जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां। न्यनादिल हरिबहादुर रञ्जितकारं च्वयाः लय्‌तयातःगु पति म्ये, हालातःम्ह भृगुराम श्रेष्ठ। ई फागुया फागुचां ससपुजा वनेगु चलन दु। ससपुजा वनाः झःझः धाय्‌का वइ, न्ह्याइपुका वइ, गुलिसिया ख्वालय् ह्याउँगु अबिर नं तया वइ, गुलिसिया ह्याउँगु क्वखा काया वइ। ह्याउँसिनं ह्याउँगु क्वखा, ख्वालय् अबिर तयाः यःदाइ गन वना वया। थ्व न्यनाच्वंम्ह पति रामशरण नेपाली खः, च्वयातःम्ह विष्णु जल्मी, संगीतकार चाहिँ नि कृष्णमान डंगोल। छगू इलय् यलय् तंगलय् जूगु साहित्य सम्मेलनय्, संगीत सम्मेलनय् रामशरण नेपालीं थ्व म्ये हाःगु खः। बहनिसिया इलय्, चिकुलाया इलय् वय्‌कलं हाःगु म्ये तसकं बांलानाः छम्ह द्वलंया गाना याःतःम्ह पति चाहिँ नि मनू दबुलिइ थाहां वयाः वय्‌कःयात थ्व म्ये बांलाक हाःगुलिं 10 तका दां चाहिँ नि देछाःगु नं जि थन लुमंसे वःनि। आः न्यनादिसँ वया म्ये, ह्याउँगुसिनं ह्याउँगु क्वखा। ह्याउँगुसिनं ह्याउँगु क्वखा, ओ रामा, ह्याउँगुसिनं ह्याउँगु क्वखा, ख्वालय् अबिर तया यःदाइ गन वना वया, यःदाइ गन वना वया। ह्याउँगुसिनं ह्याउँगु क्वखा, ह्याउँगुसिनं ह्याउँगु क्वखा, ख्वालय् अबिर तया यःदाइ गन वना वया, यःदाइ गन वना वया। ह्याउँगुसिनं ह्याउँगु क्वखा, ह्याउँगुसिनं ह्याउँगु क्वखा, ख्वालय् अबिर तया यःदाइ गन वना वया, यःदाइ गन वना वया। च्वसा बुयूसां धुसि धुसि लुजां, छ्यं स्वसा बुयूसां, छ्यं स्वसा बुयूसां धुसि धुसि लुजां, बैंसं बुरा याःसां मन, हो रामा, बैंसं बुरा याःसां मन, नचा ल्याःम्ह जुया यः दाइ गन वना वया। ओ, ह्याउँगु सिना ह्याउँगु क्वखा, ह्याउँगु सिना ह्याउँगु क्वखा, ख्वालय् अबिर तया यः दाइ गन वना वया, यः दाइ गन वना वया। अर्पिसल गया गया मनया खँ फुक्कं ल्ह्वया, अर्पिसल गया गया मनया खँ फुक्कं ल्ह्वया, दिक्क दाक्क धाक्वसित, हो रामा, दिक्क दाक्क धाक्वसित मिले बिया छ्वया, यः दाइ गन वना वया, यः दाइ गन वना वया। ह्याउँगु सिना ह्याउँगु क्वखा, हो रामा, ह्याउँगु सिना ह्याउँगु क्वखा, ख्वालय् अबिर तया यः दाइ गन वना वया, यः दाइ गन वना वया। बागमती विष्णुमती येँ देशया तिसा रे, बागमती विष्णुमती येँ देशया तिसा रे, अय्‌ला त्वना, हाय हाय, अय्‌ला त्वना थेथे चुइका गन वना वया, यः दाइ गन वना वया। ह्याउँगु सिना ह्याउँगु क्वखा, हो रामा, ह्याउँगु सिना ह्याउँगु क्वखा, ख्वालय् अबिर तया यः दाइ गन वना वया, यः दाइ गन वना वया। ओ, ह्याउँगु सिना ह्याउँगु क्वखा, हो रामा, ह्याउँगु सिना ह्याउँगु क्वखा, ख्वालय् अबिर तया यः दाइ गन वना वया, यः दाइ गन वना वया। बाय्‌गु धइगु प्रेम जुइफु, बाय्‌गु थःत मयल यःम्ह, बाय्‌गुलिइ सवाः दुःख हे फु, दः व स्वाद मयल यःम्ह। थथे धयाच्वंम्ह सपना श्री जुल, संगीत तयातःम्ह सुरेन्द्र तुलाधर, अले रचना भूषण प्रसाद श्रेष्ठ। बाय्‌गु धइगु प्रेम जुइफु, बाय्‌गु थःत मयल यःम्ह, बाय्‌गु धइगु प्रेम जुइफु, बाय्‌गु थःत मयल यःम्ह, बाय्‌गुलिइ सवाः दुःख हे फु, दः व स्वाद। जिं थ्व धायेफु, यःम्ह धइम्ह न्ह्यागु जुइब्यु जुइम्ह थःम्हं। जिं थ्व धायेफु, यःम्ह धइम्ह न्ह्यागु जुइब्यु जुइम्ह थःम्हं। प्रेम धइगु म्वायेत माःगु राग सुर ताल यःम्ह, बाय्‌गु धइगु प्रेम जुइफु, बाय्‌गु थःत माय् ला यःम्ह। काल वयेफु स्यायेत झीत, दैव वयेफु फयेत झीत। काल वयेफु स्यायेत झीत, दैव वयेफु फयेत झीत। झीगु लिक्क वयेब्यु दैव, स्वयेब्यु प्रेम चाल यःम्ह, बाय्‌गु धइगु प्रेम जुइफु, बाय्‌गु थःत माय् ला यःम्ह, बाय्‌गु धइगु प्रेम जुइफु, बाय्‌गु थःत माय् ला यःम्ह, बाय्‌गुलिं सवाः दुःखय् फु, दा व स्वाद माय् ला यःम्ह, बाय्‌गुलिं सवाः दुःखय् फु, दा व स्वाद माय् ला यःम्ह। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपतय् छपु गजल न्यनादिसँ। गजलं धयाच्वंगु दु, गन गनंनिसें ववं ववं जि ला थौं थन थ्यन। छंगु हे ख्वाः नुगलय् लुइकाः छुं मचाय्‌क जि वये धुन। छंगु रूपया जालय् क्यंकाः छटपट छटपट जुल जिगु थ्व मन। थ्व धयाच्वंपति गायक कमल क्षेत्री खः, अले थुकिया संगीत संयोजन नं कमल क्षेत्री हे खः, रचनाकार मोहन काजी राजोपाध्याय। न्यनादिसँ छपु बांलासे च्वंगुपति गजल। गन गनंनिसें ववं बल्ल जि थौं थन थ्यन। गन गनंनिसें ववं ववं बल्ल जि थौं थन थ्यन। छंगु हे ख्वाः नुगलय् लुइकाः, छंगु हे ख्वाः नुगलय् लुइकाः छुं मचाय्‌क जि वये धुन। गन गनंनिसें ववं ववं बल्ल जि थौं थन थ्यन। छंगु हे ख्वाः नुगलय् लुइकाः, छंगु हे ख्वाः नुगलय् लुइकाः छुं मचाय्‌क जि वये धुन। गन गनंनिसें ववं। छंगु रूपया जालय् क्यंकाः छटपट जुल थौं जिगु थ्व मन हो। छंगु रूपया जालय् क्यंकाः छटपट जुल। छटपट, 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 छटपट जुल। छंगु रूपया जालय् क्यंकाः छटपट जुल थौं जिगु थ्व मन। ओ, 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 छंगु रूपया जालय् क्यंकाः छटपट जुल थौं जिगु थ्व मन। प्रेम रस ओ अय्‌लाः त्वंकाः, प्रेम रस ओ अय्‌लाः त्वंकाः, प्रेम रस ओ अय्‌लाः त्वंकाः शीतल याना ब्यु थ्व मन। गन गन निसें ओ, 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 बल्ल जि थौं थन थ्यन। छंगु हे ख्वाः नुगलय् लुइकाः, छंगु हे ख्वाः नुगलय् लुइकाः, छुं मचाय्‌क जीवय् धुन। गन गन निसें ओ, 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 ओ। न्यनाच्वनादिल गुइपिकःगु नेवाः म्हिगः। थौंया नेवाः म्हिगः गथे ताल, छुं मगाः मचाःगु दःसा च्वयादिसँ। ज्याझ्वः पूवंक न्यनादिल जुइ धइगु मनंतुना ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकल न्यंमि पासापिन्त दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। वइगु न्हि न्ह्याइपुक सुखपूर्वक आनन्दं न्ह्याये फयेमा धकाः भिन्तुना देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं।